भाई काली विश्वास करूनु मु बाटर आसुली तू तो कहलु विश्वास करूनु पुणी कहीं तो कथा शुणी अरे भाई हाँ। तो कहली ठीक अच्छे बड़ भाई गोटे कौन शुणिया कह बाटर आसला बेलू गोटे गीत बाजू थाई एक छुआ एक मिया हाँ केमिति राती अरे ना भाई जो कहलु जे मिया को डुआइला मिया खाली बा भाई मिया को देली भाई बाबू ना मोर कुआने कुआडे पड़लानी भगवान का ना कौन कहीदेल राति जो शोई पार कि भावना तार रखिदियो